चलव गन्ना बर ओ। खोलव दरवाजा, चलव गन्ना काटे ला। काय करत हच ओ? रोटी बनावत हच का ओ? हाँ, रोटी बनावत हंव। गन्ना काटे बर चलव। ये तो लेटेस्ट न्यूज है। हाँ, ए कनिक रुकबे त रोटी बना के आवत हंव। ए दे बन गे मोर रोटी ह, मेकअप उकअप कर लंव, तहाँ फेर आवत हंव। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? ए दे बइठे हंव। काय करत हच ओ? अभी तक ले नइ गेस खेत डहर? काय मेकअप करे ल धर लेस ओ? तोला गन्ना काटे ल जाय ल केहे हंव त। ये का खेत कमाहू तुमन ओ? हमार जमाना म अइसन नइ करे रहे हन दादा। ये काय ओ मेकअप करके कहूँ गन्ना काटे ल जाही, खेत जाही, खेत खार जाही गा। हो गे, अब जावत हंव जल्दी कर। कौन है ये? कुछु काम नइ हे का? मैं खाली हंव, काम बतातेच। खाली त हंव, एक झन आय रहिस हवय पूछे ल गन्ना काटे बर, 200 दिही कहूँ, जाबे त चल। मैं ह तो खाली हंव, चल दहूँ। के बजे जाना हे? ए दे नहा खा के मैं ह जावत हंव, तैं ह खा पी डरेस, नहा डरेस? हाँ, नहा खा डरे हंव। हाँ, ले मैं जावत हंव, तैं ह आबे त बासी धर के अपन दोपहर बर। हाँ। ले कनिक पैरा ल डार देथंव, तहाँ एके संग जाबो। हाँ, ले डाल। चल। चल, तोला 200 मैं ह दुहूँ, अउ मोरे में मांगबे पैसा ल। तोरे मेर काबर, तोर मेर मांगहूँ? मैं ह तो लगाए हंव, त मैं ह दुहूँ पैसा ल, थोड़ी दिही। हाँ। लेकिन एक सेकंड। आ गे ओ? हव, आ गे। चलव रेरिहा ओला। हव, ए दे काटत हंव। काटिहा अउ रेरिहा तक। हव, चला। चिंता मत कर, एकदम छकाछक काटबो। एक दिन में तोर एक ठा खेत ह कटा जाहे पूरा। ये तो लेटेस्ट न्यूज है। चल, छकाछक काटबे। जल्दी जल्दी काटहू, एक कनी आराम झन करहू। मैं बइठत हंव, ए दे तुमन ला देखत हंव, चलो काटा। चल वो जल्दी जल्दी काटबे। हाँ, नहीं त तोला पैसा नहीं देवंव। ए वो, काटे बर तो आ गेन, मगर काटना काला हे? गन्ना ला? पत्ता ल काटथे धुन नीचे ल काटथे, जानथस तैं? ऊपरे कोती ल काटत होही। एको बार काटेस गन्ना? नी काटे हंव, पहिली बार आए हंव। अरे काम करथन, चल मोबाइल म ना सर्च करके देख लेथन, ओखर बाद काटबो। चल। अभी तो देख, मीनू हर नइ हे, नइ दिखत हे, काय करत हवय। हाँ, चल गूगल में सर्च कर लेथन। चल। हेलो गूगल, गन्ना कइसे काटथे? गन्ना काटे नइ आवय त काबर आथव? कइसे काटथे बता दे गूगल, नहीं त हमला 400 पैसा कट जही आज के। गन्ना ल काटबे अउ काला काटबे? तुमन मोबाइल देखे ला आए हो धुन काम करे ला आए हो? अरे कनिहा टेड़क गे रहिस हवय, दे सुरतात हमन कनिक तहाँ काटबो। चलो जल्दी काटो, मैं तुंहर रोजी मंजूरी काट दूहूँ। काट डालूंगा। चल काट ले, इतनी काटी से मोबाइल लेके रख दे, कोनो चोरावा ना। तोप के रख दे। लेकिन ये साला कर क्या रहा है? धार हे वो कस के देख के। इदे ही बोले काट दिया तो। मैं एती ल काटत हंव, तोला नहीं काटत हंव, ये दे दे। गन्ना पत्ता म कट गे, इही काटना हे किहिस ना गूगल ह। हाँ, गन्ना पत्ता काटत जाव अइसे किहिस हे। हाँ। लेकिन ये साला कर क्या रहा है? ते कइसे लकड़ी कस काटथस ओ? गूगल ह तो इसना काटे ल नहीं किहिस हे। ओसने किहिस हे, उसको धर के निमा दो, ओखर बाद चकाचक काट दे, इसीलिए तो ओसने काटत हंव। चल काट, मोर ला मत देख, अपन ला देख, मैं बहुत कन काट डरे। चल, अब भूख लगत हवय, एक कन खा लेथन। हाँ, तहन फेर काटबो। तुमन कमाए ला आए हो, धुन बैठे ला आए हो, फेर बैठ गए हो। ए, भूख लगिस हे त ए खाए बर बैठे हमन। अबे साले। ए दे करथों, अब जात तो टूट गया। No, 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 no. ए, मोर संगवारी कहाँ गे? नी दिखत हे, कति गमा गे? बाय बाय, टाटा, गुड बाय। कहाँ हस वो? नी दिखत हस, कहाँ गए? खोजन दे बने, आधा ल पूरा काट लिस, जाहूँ कहत रहे, कब छिन कहाँ गए संगवारी के खोजे ल घलिस, बोलबे नी करों कि पूरा गन्ना ल काट लिही त जाहूँ, त ऐसे मोला ज्यादा मेहनतो करे ल नी लगे। लुका मेरा खोजने दे। लंच के टाइम होने वाला हे, खा लेथव, ओखर बाद तहाँ फेर जाके उही में लुका जथव। करन दे, मजा आ गए। 200 फायदा भी हो गए मोला, अउ कामो हो गए। तेरा क्या होगा कालिया? डर सबको लगता है। खा तो डरे, जाथव यहीं मेरा। मोला भूख लगत हे, एह कहाँ चल दे हवय, लंचो हो गे, जाथव मैं खा लेथव, कहाँ लुकाए तेन ला लुकाए। जाना पड़ेगा। त कोन खा दिस मोर रोटी ला? ये भगवान, क्या जुल्म है। ए मेर तो कोनो नी आए हवय, कोन खा दिस मोर रोटी ल टिफिन के? देखेस का दाई, ए मेर के कोनो ल खावत मोर रोटी ला टिफिन के? तोरे साथी ह तो खा के चल दिस ओ। ओला मैं ह कतना टाइम के खोजत हव, पेटखई ह, मोर टिफिन ला खा के चल दे हवय, तभे लुकाए हवय, एको कनी गन्ना ओला नी काटे, मही काटे सब गन्ना मन ला। जाथव खोजथव, कति लुकाए हे। नहीं, अंदर लुकाए तइसे लागथे, नहीं दिखत त। अइसे लागथे, देखो कि संसी हुकी। अई, तेहा इही मेर गन्ना चुकत हस ओ, मैं तोला कतना खोजत हवं, कहाँ लुका गे हे कहिके। ए भगवान, मुझे उठा ले। मोला लगाए हस ते एकरे सेती लगाए हस ओ, तेहा खाहूँ, ए मेरन गन्ना चुहकहूँ, ओहा काम करही अइसे कहिके। तेहा टिफिन खाए हस ओ? मैं नहीं जानों बहनी, तोर टिफिन उफिन ला मैं खुद खाहूँ कहिके गे रहेंव, भूख लगत रहिस त नहीं मिलिस त गन्ने ल चुह लेथंव अइसे कहिके गन्ना ल चुहे बर आए हवं मैं मेरा। मैं टिफिन ला नहीं देखे हंव, ना मैं खाए हवं, अउ का लाए हस तेनो ल नहीं जानों मैं। गन्ना काटबो दो। हाँ, चल ना, चल। कहाँ आए हे कोती बर? काय बता? गौटनिन, ते ह सच सच बताबे, कोन ह खाए हवय टिफिन के रोटी तेन ला? यही ह खा लिस। कैसे? यही खाए हे, यही खाए हे। मैं नहीं खाए हंव, तो मजाक करत हवय, झगड़ा होही अइसे कहिके। मैं तोर टिफिन ला का जानंव, मैं तैं लाए हस धुन नहीं, तेनो ल नहीं जानंव, मैं कैसे खा दूँ? भारी झूठ बोलथे वो, झूठिन हवय। सबे ल गोंग गोंग ले खा ले हवय अउ नहीं खाए हंव कहिके कह दिस। खाए हस तेन ला खाए हंव कहि, नहीं खाए हंव तेन ला नहीं खाए हंव कहि, काबर झूठ बोलथस ओ? भूख लगत रहिस वो बहुत जोर से, तोला खोजे हवं पूछहूँ अइसे कहिके, तैं दिखबे नहीं करे हस, त खा लेथंव अइसे कहिके खा ले हवं। खा ले हवय, अउ बकर बकर मत करा, चलो जल्दी बांधा। ए दे दिही हर ताय, चल चल कहत हंव कब के मैं ह, अब ले दे आधे गन्ना कटाए हे, एखर मारे जल्दी जल्दी काट दे। तेला पूछवाए बर लाए रहे हंव। सब ला मैं काट के अब हो गे ना दूध के दूध अउ पानी के पानी। अतका कतकन काटेस तेला बता तो, चल जाके काट चुपकन। आधा गन्ना ल पूरा मैं काटे हंव, एक कनिक बस काटे हस। इही नहीं काटे हवय, इही ह। अरे भूख के मारे प्यास लगत रहिस त गन्ना चुहे ल चल दे रहे हंव। अब तू गया बेटा। रुक गे, जावा जल्दी काटा। बस मन ला कहत हवस, दू झन आए हन ते मन ला जा देखबे, करत नहीं करत ते मन ला। ओमन तो अंताक्षरी खेलत हे बैठ के, जा देख के आबे पहली, हमन अतना ल काट डरे। एक गट्ठी, दू गट्ठी अउ तीन गट्ठी, अतना ल काटे हमन। रुक जा, जा देखत हंव उहू बनिहार मन ला। लेकिन एक सेकंड। मैं बैठे बैठे देखत हंव तुमला। तुम कमाए ला आए हव, धुन अंताक्षरी खेले ला आए हव। No, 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 no. देखत हस, हमन ला कतना चिल्लावत रहिस हवय मालकिन ह, अउ हमन ला कुछु नहीं कहिस हे। हमन नवा नवा आए हन, तेखर सेती आवय, हमन ला चिल्लात रहिस लग। भई के काल ले नहीं आवन, हम दूसर के जाबो। चल भइगे, जात हन। चल, घर जाएंगे। देखत हस बनिहार मन के भाव ला, इकरो पदई आए हे, बनिहारो मन के भाव आए हे गा। मैं कुछु नहीं बोले हंव, तबो दे कइसे कइसे बोलत हवय। काल नहीं आवन कहत हे। ये सब क्या देखना पड़ रहा है? कुछु नहीं बोले हंव तुमन ला। ले आबो का जो है, चिंता मत कर, रो मत वो दाई। खत्म।